खुशी कौन मो बापा बों आखिरे ये समाज आगे निज गोड़े छिड़ा हवा भल कथा आ जीवन दुख मो आखि आगे बापा बोंकर बयस गड़ी आई मीन बुढ़ा बुढ़ी हो आ जीवन सत्य कौन दुनिया रे गुटिए लोक बापा जी निज छुआ को निजठू अधिका सक्सेस करिया चाहे आ जीवन मिछ कौन जिते माँ कहे तोते केबे छाड़ी जीवनी लो धन किंतु सेटा भी ता हाथ में न थाए आ जीवन में सब साहस कौन बाप थिबा छुआ सभारे हारे ना आ माँ थिबा छुआ भोकरे शुए ना आ जीवन में सब डर कौन गोटे सकाळ एमिति भी आसीबो जो सकाळ सब उठी जिवे किंतु बापा बो उठिबेनी डर कि से सकाळ न आसो।